देश विदेश का? हाँ, देश विदेश तो अभी 2006 में गे रहे हूँ विदेश। बाकी मैं तो बहुत कार्यक्रम कर डरे, अंडमान निकोबार सब प्रोग्राम, बहुत प्रोग्राम कर डरे। ऐसे कोनो कोंटा कांटा अमका ढमका नहीं होही जे मोर से छूटे होही। काबर कि मैं प्रोग्राम बस, जे समय हम कलाकारी करत रहे समय कोई कलाकार नहीं रहिस भाई। कोई, ये मन तो सब अभीच के गा। ये मन 8 साल, 10 साल के बीच के कलाकार है। ये मन सब उल्टा पुल्टा में इतना दिन के, उतना दिन के लिखते थे, फालतू बात है। मैं सच्ची बात बतात हूँ। ये मन सब अभी कलाकार है। हमन हा बहुत पहले, हम जे समय कलाकारी करत रहेन ना, ते समय हमर दीदी स्वर्गीय लक्ष्मीबाई बंजारे रहिस हे, जे पंडवानी गात रहिस हे, अउ बाबू हमर वो ये रहिस हे, मुनगी वाले। हम उकरे मन के ला सीखे हन। अउ उकरे मन के ला सीख सीख के हम ह पंडवानी गाए बर सीखे हन। अउ ऐसे गाथे, त जो भी कलाकार आथे ना, उकर गोदी में बैठ के, उकर संग में रह के, उकरे